तो संगवारी हो, देखा, एकर मेकअप करे चालू कर दे प्रिया डेंसिल के, कोई नहीं छोड़ा ये। तो संगवारी हो, हमन आ गए हन बस स्टैंड, सक्ती के नया बस स्टैंड। अब हमन जम्मू जाबो, ट्रेन बैठबो, फिर नहीं। एकर शूटिंग हे। आज के हीरो ये दे हरे। संगवारी हो, कैसे हीरो प्रिया डेंसिल के संग में बनाही। हीरो ये दे हावय रुकधन भैया, अभी एक्टिंग करही मस्त वाला, तबाही वाला, आप मन देखत रहिए। तो जानते बहुत मजा आही। तो जनौला पूछ जल्दी जल्दी। तो संगवारी हो, हमन अभी शूटिंग में आ चुके हैं सक्ती बस स्टैंड। और संगवारी हो, तुमन ला एक ठा भैया सवाल पूछही, अगर ओकर जवाब दे दहा, त नेक्स्ट एल्बम के हीरो हीरोइन तुमन हो सकत हा। ले पूछ गा। कारी गाय लहप लहप के खाए, काय संगवारी हो, बताओ। बतावा, जल्दी कमेंट करा। कमेंट करा, कमेंट। और सबसे पहले हीरो हीरोइन तुमन बन जाते, कल मैं बता देता हसिया। अब मोला हीरो लिखते हैं। फाइनली हमन के हीरो आ चुके हैं, एल्बम के हीरो। वही दे डांसर भी हमन डांस वांस करे बर रेडी नहीं गा, डांस करिहा। हाँ भैया। माहौल सिखा दा, मोर नहीं जानो डांस वांस। बाकी हीरोइन मन कहाँ कहाँ भाग गए, गायब हो गए हैं। दीवाना करे वो, तोर मत वाली चाल मोला पागल करे वो। मतलब मत वाली चाल थोड़ा सा अलग टाइप के लागत है ना। तो रात में खाते रहे। ऐसे रेंगना रहिथे, मत वाली चाल, ठीक? हाँ, मत वाली चाल ला कैसे करबे? ये दे। हाँ, ये करबे, ठीक है। गोरी गाल दीवाना करे वो, तोर मत वाली चाल मोला पागल करे वो। ये दे, ये वाला म्यूजिक में लड़की के दिखा, ठीक है? तेकर बाद तुमन के म्यूजिक चलत रही त आगू पीछू ता तुमन के दोनों जगह के डुएट कर दा होगी, ते सिग्नेचर में तीन चार जगह करिहा ता होगी खत्म। सिग्नेचर वाला, ठीक है। तोर गोरी गोरी गाल दीवाना करे वो, तोर मत वाली चाल मोला पागल करे वो। चला, तुमन करा, तुमन करा, जल्दी करा, एक सेकंड टाइम मत। संगवारी हो, एक झन रिसा गे, तेल बुलात। एतिया, एतिया। कर ना, मैं बता दूँ। बढ़िया करा ना, ये जगह नहीं बनी, चलो। ठीक है। सुन ना, एक एक करके बताओ, वन टू में, वन टू में बताओ। ये वाला नहीं, वन टू, वन टू को बता। ए, दीक्षा सीखो ही चले मेरा। हाँ, हाँ, उसने बताया। हाँ, ये, हाँ, ठीक, ठीक। ओकर बाद ये वाला, डॉग वाला। हाँ, डॉग बना देता हूँ। हाँ, नहीं बनातन का। चल, चल, ये सीखो। धर दो। चल। लेवा, लेवा। बस रिएक्शन दे, बस एक जगह रुके रह। रिएक्शन दे। थोड़ा, हाँ। रुक, रुक, रुक। अरे, अरे। एक्शन। बस रुक। रिएक्शन दे। स्माइल कर। गोरी गोरी गाल दीवाना करे। कैसे का बढ़िया लागिस तो लगा एक्टिंग करके। भैया गाना छाटा था एकदम स्पेशल वाला। गोरी गोरी गाल दीवाना करे वो, चाल मोला पागल करे वो। गोरी गोरी गाल दीवाना करे वो, मत वाला। तोर गोरी गोरी गाल दीवाना करे वो, तोर मत वाली चाल मोला पागल करे वो, तोर गोरी गोरी गाल। धीरे से करके बताने लगा। हाँ, ले, अच्छा। चल, इसमें नॉर्मल बता ना। हाँ, हाँ। मतलब बिना तोर गोरी गोरी गाल दीवाना करे वो, तोर मत वाली चाल मोला पागल करे वो, तोर गोरी गोरी गाल दीवाना करे वो। तोर गोरी गोरी गाल दीवाना करे वो, तोर मत वाली चाल मोला पागल करे वो, तोर गोरी गोरी गाल दीवाना। बना तो रहिसे अच्छा। फिर से करना होही ला डबल। डबल करना है, चला, आ जा, आ जा। जाना था। 10 रुपया है, संगवारी हो, 10 रुपया। हमार पाँच बार आई रे। पाँच बार आई। कहाँ मेरे बाथरूम देखिए। एती। ये देख। एती आगे। शॉपिंग कराहूँ तोला, आइसक्रीम खवाहूँ तोला, पिक्चर दिखाहूँ तोला, सक्ती घुमाहूँ तोला। शॉपिंग कराहूँ तोला, आइसक्रीम खवाहूँ तोला, पिक्चर दिखाहूँ तोला, सक्ती घुमाहूँ तोला। दीवाना करे वो, तोर मस्त वाली चाल मोला पागल करे वो। भाई वीडियो बनावे। तोर मस्त वाली चाल मोला। चल, चल। तोर मस्त वाली चाल मोला पागल करे वो। तोर गोरी गोरी गाल। तोर गोरी गोरी गाल। देरी, देरी। लड़की मन के जुल्फी ऐसे गिर जाए रहिथे। तो बस ऐसे करके, ऐसे करके, ऐसे करके। हाँ, वैसे हाथ में ना करिए, वैसे दे दो। ऐसे करके। ये हाथ में करिए ना का? वहाँ तो कर। ये हाथ में करबे, डेरी हाथ में करबे। ये हाथ तो तोरे ही में रही, ऐसे करके। सुन ना। तभी तो एकदम क्लोज में रही। हाँ, ये हाथ में। मस्ती करते हैं, खाली ऐसे कर, हाथ में करबे ना। इधर से करबे तो वैसे करके थोड़ा नजदीक जाबे तब ना वैसे करके। अच्छा लगता है। क्लोज हो गए ना, क्लोज। हाथ ला देबे ना, हाथ ला देबे रे पहले, टाइम हो गया, मतलब टाइम नहीं होता। पहले हाथ ला कर दे, ओकर बाद। अरे, कार में करता है, डांस ला तोड़ दो। हाँस। हाँस रे, आँखी बता के हाँस रे, कजर्री। संगवारी हो, हमन खाथन आइसक्रीम। अब प्रिया दू ठा खा दिस नहीं रे, रीटेक कर करके दू ठा खाइस हवय ह। अब भैया खा दिस, सब झन खाथन। अब देखा रे, पूरा मार्केट में आए हन शूटिंग करे बर, शूटिंग कंप्लीट हो गइस हे, अभी आइसक्रीम खाथन। चला गोठिया। ए, संगवारी मन ला राम राम। जय जोहार। तो संगवारी हमन के शूट आज कंप्लीट हो गिस हावय, जेमा भैया हीरो हावय और प्रिया हीरोइन हावय। तो आप मन फुल सपोर्ट करिहा, लाइक कमेंट शेयर कर दहा। चैनल के नाम भैया बताही। और वीडियो कैसे लगिस कमेंट करके बताइए, चैनल के नाम ला बता देगा। और चैनल के नाम है सोमनाथ सहीस। लाइक करिहा, सब्सक्राइब करिहा। कमेंट, कमेंट और लाइक ज़्यादा जरूरी है। सबो झन जोहार है, जय छत्तीसगढ़। चल भात खाबो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त संगवारी हो, एक नया वीडियो शूट करे हन, एकर फर्स्ट एल्बम में गाना का नाम हे गा? तोर गोरी गोरी गाल। तोर गोरी गोरी गाल, ये दे हरे संगवारी हो, ओमा के एक्टर, ये गोरी गोरी गाल है। जबरदस्त एक्टिंग करे हे, देखिहा दिल खुश हो जाही। क्वालिटी भी जबरदस्त हे, एडिटिंग मैं करे हंव संगवारी हो। त एक बार वीडियो ला जाके देखा और लाइक, कमेंट, शेयर करा। नी जी? हाँ। अब हाँ, रील 10 बनाना हे तोला ना। तो संगवारी हो, दबा के लाइक करिहा। 10। तो संगवारी हो, लाइक करिहा, कमेंट करिहा, शेयर करिहा। तुहू मन ला 10 ठा रील बनाना हे और लाइक, कमेंट, शेयर करना हे। बिहना अपलोड होय तो शाम तक मोबाइल हैंग आज के कोरियोग्राफर हे, दे हरे पूरा डायरेक्शन लिपसिंग के बताइस हे। कोन बताइस हे? प्रकाश साहू जी। प्रकाश, तो संगवारी हो, और लाइट मैन दे हरे, ठीक है। और ये दे आज के मेकअप मास्टर, ये दे मुँह तोप डारे हे, और साउंड मास्टर वो दे हे, मोर रील देखत हे। तो ठीक है, ब्लॉग में बने रहा और असने हमन के बीच में, आप मन के बीच में वीडियो लानत रहबो, ठीक है। जय हिंद।